बन गे भूरी खाना? ते भूरी भूरी मत खा। संगवारी हो, ये भूरी हरे भूरी। त रसा रसा सन खाना। एक झन प्याज काटत हे, एक झन रोटी बनात हे। अबे खाबे टुरी आए खाए बर, कैसे? जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है ब्लॉग चैनल अखिलेश एंड भारती ब्लॉग में। और आज है नवरात्रि खत्म हो चुके, जैसे कि आप मन ला पता है, अभी नॉइस नहीं आता तो पता चला तो आप लोग। अभी हम दुकान में तो दुकान के साफ सफाई करत रहे, सब जगह सामान बिखरे पड़े रिहिस तेकर। तो आज प्लानिंग तो रहिस कहीं जाए घूमे के, लेकिन भारती वो मोर बहन जो आए ओकर थोड़ा तबीयत खराब हो गई, इसलिए प्लान कैंसिल हो गए। कहाँ जाते हैं हमारा? कहाँ राजनांदगांव, कहाँ? वाटर पार्क जाए थे, लेकिन प्लान कैंसिल हो गया। क्योंकि तबीयत खराब हो गई। तबीयत ठीक हो गई। एला चक्कर आत हे। वो मौसमी तक और तबीयत खराब है, एकर दवाई पानी चला, तो ओकर बाद आज के प्लान कैंसिल हो गया। तो आज के ब्लॉग में रहो और देखत रहो, मजा लेते रहो ब्लॉग। और ये हमारा स्वरांजलि म्यूजिकल ग्रुप ऑर्केस्ट्रा जगराता रामायण जसगीत गणेश चतुर्थी नवरात्रि भजन संध्या हेतु संपर्क करें। ग्राम खुड़सुर मोहंतीपाट, जिला बालोद, छत्तीसगढ़। खिलेश देवांगन 7000997394। कमल विश्वकर्मा का भी नंबर है, आपको संपर्क कर सकते। ए ले पकड़, ले सब जाबे नहीं ते अभी पर पेपर दे बर तो तोर कॉलेज में बांटबे। हे। साफ सफाई संगवारी हो, सफाई कर्मचारी लग गए काम धाम में वहाँ दे। सब काला काला आज के हो ना साफ वाफ करे कर, थोड़ा ध्यान दे कर कि साफ सफाई में लगे, काला काला साफ कर। ऐसने कभी हम भड़क थे लास्ट टाइम का कही फालतू शादी करे से मोर से करी थे भैया, तो ज़्यादा कुछ बोलना ज़्यादा ठीक नहीं है। अरे तो हमन अपन पत्नी कुछ मत कहे करो, भाग जाइए। अपने ले चूड़ी मन ला, अब कैसे दिखते का तो कुल मिला के नवा लेके करे हो। का? बहाना रे, बहाना, बहाना। काकी? ते कैसे दिखते का चूड़ी मन ला? नहीं जी, ये वाला हरे, प्लेन वाला, कैसे दिखते प्लेन वाला? अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। हाथ गोड़ पिरात हे रे। ये थोड़ा हाथ पे दबा दे बेटा। ठीक है, हाथ पे दबा के गला दबा देबे, कोई गारंटी ना है। घूमे जाए प्लान रहिस, बेचारी दिल टूट गए एकदम, एकदम फुल तैयार, तैयार भी कतेल पहनहूँ, काला ओढ़हूँ, काला करहूँ के। वो देखे ना, पूरा चारी निकाले रहिस है। का करते? काला चूड़ी उड़ी निकाल के रखे, जेला पहन, ओला पहन के। तो वापस डाला थे। तो मोबाइल में इसने कहा थे, लेकिन मोला कहा थे मस्त आज चूड़ी निकाले रहे हो। चूड़ी नहीं निकाले रहे हो। का निकाले थे? का निकाले थे? मैं साफ सफाई कर रहा हूँ। साफ सफाई नहीं करत हो, हाँ? बोला घर के तो टाइम पास का करते, साफ सफाई करत। महूँ ल जाए के मारिस, लेकिन तिकन के तबीयत खराब हो गए। हमन खुद अपन तबीयत खराब कर दिस। का खाए, पनीर सब्जी खाए, का खाए, पता नहीं, मौसमी दोनों को उल्टी तब चक्कर करात रहिस हे। तो फिर अभी एक आदमी अच्छा स्वास्थ्य ठीक होई ना, फिर चलबो, है नी? हाँ, स्वास्थ्य ठीक होई, मैं बीमारी ना रहती से वहाँ स्वास्थ्य नहीं, मतलब अभी थोड़ा ठीक नहीं है, ओकर बाद जब ठीक होई तब चलबो। मैं ठीक हो गए पूरी तरह। नहीं हो है अभी। हो गई। अभी दवाई पानी चलत हे अभी, और वाटर पार्क में जा, सर्दी पकड़थन जाके, तो चलो आराम से। काम ला बने से नहीं कर सके। अब एक बेडशीट लगाए, यह लगाए बर मोला बुला है। इसको इधर है। बन गई पूरी खाना? ते भूरी भूरी मत खा। संगवारी हो, ये भूरी हरे भूरी, एकर नाम भूरी है। आगे खाए बर खबरी टूरी समोसा ला एक बार। कैसे? हैं? बाल को कौन काटिस? बाल कौन काटिस तोर बाल ला? तोर बाल ला कौन काटिस? बाल ला कौन काटिस रे? मम्मी का जहूँ मत, पहले बाल ला कौन काटिस पहले बता। मम्मी काटिस हे की? हाँ। आओ अंजू मम्मी काटे होगा। ऐसे का? ये का है? मोता है? गगन मौसा है? हैं? चली मोता है। दे, मत खा, मोला दे। दे ना, हमला दे। दे, दे, नहीं खाए, लइका मन नहीं खाए। दे, दे, मत खा, मत खा। दे ना। हम खाबो, हम खाबो। खा ले। ए, धर। खबड़ी, खबड़ी, जब देखो तब खाए बर देथे। समोसा खात हो? अरे नहीं, खाए के टाइम। चाहिए समोसा खाए। खाए के टाइम आथे दिन भर। कइसे? संगवारी हो, बज चुके हैं दिन के लगभग, अभी शाम को 6 बज गए। अभी जाएंगे, अभी मौसी है, मतलब मोर बहन के छोटे ला दमांद आहे अभी, तो कल जाही ओमन घर। तो अभी थोड़ा खाए पिए के व्यवस्था में जाएंगे अर्जुंदा थोड़ा देर बाद। ओमन गए निकुम, फिर चलबो अर्जुंदा, फिर देखत रहो ब्लॉग ला और ब्लॉग में फिर मजा लेता। संगवारी, जात हन अभी अर्जुंदा, पहली मोहंदी जाबो, फिर मोहंदी साइड से अर्जुंदा जाएंगे। रीवा से हमर बहन ला पिकअप करो, फिर लाबो। और ये हरे नज़ारा है से मटेवा से अर्जुंदा के एंट्री वाले। अर्जुंदा पहुंच चुके हैं कुछ देर में। मछली ले के बाद अंडा रोल खाबो। हमन ह कहाँ घूमे जाबो तो खाबो, होय नहीं सके, मतलब हम अंडा रोल खाबो, फिर चलबो घर। निषाद चिकन चिल्ली सेंटर, अउ ये अर्जुंदा से देवरी वाले चौक, वो साइड से देवरी जाथे। और अभी शाम के टाइम हो गए। ना, पाँव बराबर नहीं। चलता हूँ बाबू। चल, चल, जय कर। सब एक दूसरे के पाँव पर चला थे। पागल कतर के नाक, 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 नाक में घुस है। पर नाक में घुसा दे, चैनल कर दे यार, जाकिल कतर के। हाँ, ले चलो। हाँ, ले। हाँ, चलो, हेलो करो। माउंट रोहित नाक ला कर सका, वो नाक में डाल दे इस पूरा। इधर देखो, चलो, इधर देखो। इधर देखो। इधर देखो। बाबू ना ध्यान दे। अभी प्लीज जा। एक झन प्याज काटत हे, एक झन रोटी बनात हे। अबे खाबो टुरी आए खाए बर। कैसे? खाबो जी, खाबो जी। बाहर निकल। सब्जी डबकत हे अभी। रोटी भी बनात हे। ते बनात हस? तब काकर असन दिखथे? नहीं। बनात हे मजबूत। रोटी की है ला? दोनों बनात हे। हाँ, ठीक है, भारती बनात हे, ये है मच्छी सब्जी, ये मत रोटी। देखत रहा ब्लॉग ला। अब सब बोलत रहे कि हमर पापा ल वीडियो में नहीं लाओ करके। तो देखो पापा जी खात हे मछली खा के, वो सुबह 6 से सुबह मतलब शाम के 7 बजे तक होटल में रहथे और मन 7 बजे ब्लॉग ला खत्म कर देथे। ते हरे हमर पापा जी खात हे मच्छी साग। हाँ। तो सब बोलत रहे हो, ए हरे मोर बड़ा वाला बहन है और ये छोटा वाला बहन हरे, सबसे छोटा वाला बहन है। आप बोलत रहे सब कोई कि फैमिली वाला ब्लॉग बनाओ करके, सबसे छोटा वाला मतलब मोर से छोटे वाला, मैं सबसे बड़े हूँ, ओकर बाद ये वाला हरे, ओकर बाद ये वाला हरे। और इला तो आप जानते हो, इला जानते हो कौन है तेला। तो अभी बनात हे हमर रोटी और सबसे मिलात में है। और ये वाला हरे हमर बड़े वाला दमांद हरे, ये बड़ा दमांद है, ये छोटे वाला दमांद है मौसमी यहाँ के। ये हमर परम मित्र है, ये हमर परम मित्र है जे मछली साग धर के खड़े है। तो कल के ब्लॉग में सब, आप मन सब देखो कल के ब्लॉग में, अभी मछली साग खाही है। तो अभी के लिए फिलहाल इतना ही। अभी खाना पीना चालू है, अभी खाना पीना बनात हे, रोटी बनाई चलत हे, पापा जी मछली खात हे। मम्मी कहाँ है? हाँ? मम्मी खाना खा के है, निमंत्रण है, मतलब भैया वाले। एक जना संगवारी हो, अभी बने हे रोटी अउ मुर्गी, प्याज, पापड़। ये पटेल जी, ये पापा जी खाते हे अभी तक। हमर दमाद, दोनों दमाद बाबू लगे खाए पिए में। पापा जी अभी तक खाते हे। मम्मी खाना पीना खा के, कहाँ गइस मम्मी खाए? मम्मी जी खाए रहिसे शायद, मतलब बहेल गइसे, मतलब मम्मी एकदम खाए गइसे। चलो जल्दी फटाफट देव खाए पी ला और बीच खाना पीना। त रसा रसा सन खाना। हाँ? मम्मी यहाँ खाना खा के आगे है। हाँ। पापा का बोलत हे? चलो, चलो, चलो। हवा, हवा। पप्पू, आखिरी खाना खाही। खा आगे मम्मी है। खाबे का मस्त? खाना, काली बंगल। तुमन नहीं खाओ ना खाना? मौसमी नहीं खाए, भारती खाए, पप्पी नहीं खाए, मन खाना खाही अभी। और आज के ब्लॉग में इतना ही। और लगभग बज गए 9:45 के आसपास। तो आज के ब्लॉग ला यहीं खत्म करते हैं। खाना पीना हो गया है, मन खाना खाही, फिर ब्लॉग चलही। फिर आज के लिए धन्यवाद।